साजन के घर जाणा सै माँ। नू बोली, मेरी तसल्ली कर दे कि साजन के घर जाणा सै माँ, तू मेरी तसल्ली कर दे। और कहने लगी क्या कि जो कुछ लेणा देणा सै सब बांध जूड़ी के धर दे। जो कुछ लेणा देणा सै सब बांध जूड़ी के धर दे। साजन के घर जाणा सै माँ, झट से खड़ी कर दे। जो कुछ लेणा देणा सै सब बांध जूड़ी के धर दे। जो कुछ लेणा देणा सै सब बांध जूड़ी के धर दे। हर माँ बाप का सपना होता है कि हम अपने बेटी का रिश्ता करें तो किसी अच्छे खानदान में करें, अच्छे घर में करें, अच्छे परिवार में करें और अच्छा परिवार के साथ साथ अच्छा धन भी करें। प्रेमी सज्जनों, लेकिन कहते हैं कि जिसका जितना बड़ा घर, उनके उतने बड़े बड़े चोचले भी होते हैं। नू कहने लगी, माँ, तूने मेरे लिए अच्छा वर टोह लिया, अच्छा घर टोह लिया, लेकिन उनके चोचले भी हैं बड्डे बड्डे। माँ सुन, उनको के के चाहिए, के बताने लगी। कैसे? देखी बड्डे घर का। दिखे बड्डे घर का रसारी माँ, बड्डे घर का रसारी माँ। बहुत बड्डा भारा। नोखे सी कर छोटी र बड्डी, खेस मंगा दे बारा। नोखे सी कर छोटी बड्डी, खेस मंगा दे बारा। और 25 तिल मेरी कर दे माँ, अगलियां की 18। अगड़ पड़ोसण देखण आवे, रंग लागे न्यारा। अगड़ पड़ोसण देखण आवे, रंग लागे न्यारा। अरे तुमने तो दिया दी बेटी ने, तुमने तो दिया दी बेटी ने, तुमने वो ईश्वर दे। जो कुछ लेणा देणा सै सब बांध जूड़ी के धर दे। जो कुछ लेणा देणा सै सब बांध जूड़ी के धर दे। अरे जो कुछ लेणा देणा सै सब बांध जोड़ के धर दे। साजन के घर जाणा सै माँ, मेरी तसल्ली कर दे। जो कुछ लेणा देणा तै बहन हुगली सुना रही हूँ। अच्छा, नू बताइए, समझ में आ रही है? बढ़िया लाग रही है ताई? अजी, मेरी ताई को भी अपने पुराने दिन याद आने लग गए। कहते हैं प्रेमी सज्जनों कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए, और जो ना खाए ताऊ वो भी पछताए। तन्ने तो खा रखा लाडू? अच्छा, न्यू कह रहा दो दो खा रखे। अच्छा, कई बहुत बहुत धन्यवाद इस रागनी पर खुश होकर। नेतराम बास जी 100 रुपए, बिल्लू वेल्डिंग 200 रुपए, पहले भी 200 रुपए दिए बिल्लू वेल्डिंग जी ने, और धर्मपाल सूबेदार जी गोठड़ी से, ये भी 200 रुपए देते हैं। बहुत बहुत शुक्रिया। 50 रुपए छोटा बच्चा दे के गया है, नाम क्या बताया है बेटा? उधर लिखवा दे। जयप्रकाश योगी, सन ऑफ रामअवतार योगी जी, गांव बुधवा से 50 रुपए देते हैं। बेटा, पूरा एड्रेस और लिखवा जा पूरा। दुधवा गांव से, कोई बात नहीं। शाबाश बेटा, शाबाश। बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। प्रेमी सज्जनों, सोमवती नू कहने लगी, माँ देख, शादी तो मेरी होने वाली है 5-7 दिन बाद, लेकिन मैं चाहती हूँ कि शादी से पहले तू मेरे लिए कम से कम पांच-सात कति ऐसे एंडी एंडी से सूट बना दे, ताकि मेरे जो छोटे छोटे देवर बैठे हैं ना, ये मन्ने देख के नू कहेंगे, देख भाभी कैसी पटाखा वर्गी। और सुन माँ, अगर तेरे धोरे पीसे ना हो तो मेरे ते कह दे, मैंने कुछ पैसे इकट्ठे कर रखे माँ, वो तन्ने दे दूंगी। और लेकिन सूट में के के होना चाहिए माँ, के के नहीं होना चाहिए, के कहने लगी तीसरी बात के माध्यम से। फूलचंद सूबेदार जी भी 100 रुपए दे रहे टाली लगवाने के लिए। अच्छा, यही के बताया? एक पानी सोका। एक 500 का नोट दे दूं, 500 का नोट दे दूं, मेरा बढ़िया सूट सिमाइए। उस खाती के छोरे ने कह के टाली भी लगवाइए। खाती के छोरे ने कह के टाली भी लगवाइए। मेरी सखी सहेली देखण आवे, माँ सारी चीज दिखाइए। सारी मन में राजी हो माँ, हाँ। तू भी खुशी मनाइए। हे सारी मन में राजी हो माँ, तू भी खुशी मनाइए। उस तेली के छोरे ने कह दिए, तेली के छोरे ने कह दिए, छोड़ छोड़िया धर। ओ, जो कुछ लेना देना से सबे, हाथ जोड़ के धर दे। जो कुछ लेना देना से सबे, हाथ जोड़ के धर दे। माए बाटे आयो लेने ने। इब के बचा ले मेरी, माए बाटे आयो लेने ने। बाटे आयो लेने मेरी मन्ने। इब के बचा ले मेरी, माए बाटे आयो लेने ने। पहले के टाइम पे प्रेमी सज्जनों, हमारी संस्कृति में हमारी बहन बेटी की जब शादी हो जाती थी तो ताई, पहले के टाइम पे कम से कम जो नई नवेली दुल्हन होती थी, वो कम से कम इतना लंबा, इतना लंबा घूंघट रखा करती, है ना? पहले के समय में इतना लंबा घूंघट, और अब धीरे धीरे इतना हो गया, अब तो इतना हो गया, अब इतना, इब तो आर पार है जी। इब तो घूंघट है ही नहीं ताऊ जी, कति खत्म हो लिया। आजकल की बहू भी जींस टॉप पहन के, छोटे छोटे निक्कर पहन पहन के बाय बाय करती चले सास ससुर से भी। प्रेमी सज्जनों, पहले के टाइम पे हमारे माँ बाप, हमारी माता बहनें अपनी बेटी को अच्छी शिक्षा देती थी कि लाडो देख, तेरा ब्याह हो लिया, अब तू पराए घर की होगी। सास ससुर ही तेरे माँ बाप हैं, उनकी सेवा करिए, अपने देवर का कहना मानिए, अपनी देवरानी की बात मानिए। प्रेमी सज्जनों, अच्छे संस्कार दिया करते थे और आजकल के माँ बाप भी ऐसे हो रहे हैं। नू बोले अपनी बेटी ते कि ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे। ऐसे ऐसे संस्कार भी हो गए हैं। प्रेमी सज्जनों, चौथी बात के माध्यम से नू कहने लगी सोमवती कि माँ, मन्ने डर लग रहा है, मन्ने डर लग रहा है कि शादी होने वाली है और मैं इतना लंबा घूंघट रखूंगी, कहीं मैं गिर के पड़ गई तो नू कहेंगे, देख के सिखाया इसके माँ बाप ने। प्रेमी सज्जनों, सोमवती नू डरती डरती के बोली चौथी बात में, और मांगेराम जी ने कति तोड़ करके रख दिया, के बताया? देख 5-7 दिन, फिर 5-7 दिन सासरे में, 5-7 दिन सासरे में नू ही डर न हो सै। जाडे में जा, जाडे में जा बैठ तसल्ली, गर्मी